भोजपुरी में एगो कहावत होखेला कि नया जूता 3 दिन तक काटल करेला। माने जो नया जूता होखेला वो फिट होके में टाइम लागेला। उहे हाल बा जो रसल के रिप्लेसमेंट आइल बने कैमरन ग्रीन, तो इको अभी सेट होके में केकेआर में टाइम लगी। इनका से डायरेक्ट अगर कोई उम्मीद पार लेवे कि रसल वाला काम कर दिए पहले दूसरा मैच में कह दे एडवांटेज बा, लेकिन इनको अभी टीम में एडजस्ट होके में टाइम लगी। हमनी के बात करते जाए कि जहां रसल जौन बाने इनका अगर कहल जा सकता तो पुरानका चाउर हमें जब खाइल जी तबे मीठा लगी है। इनको रिप्लेसमेंट कुछ नहीं खे, लेकिन जो हमने के कैमरन ग्रीनो बाने नयका चाउर में नहीं बनेला नु तेकर खुशबू दूर दूर तक जाला। अगर देखल जाए इनका लोग तनी कंपेयर करके तो रसल के डेथ ओवर में 17 से 20 ओवर के बीच में रसल मसल हो जाले, जल्लाद हो जाले। इनकर 190 से 200 के स्ट्राइक रेट हो जाला। आ मान के चलने की खाली छक्के मरबे कर ले, हर पहला दूसरा तीसरा बॉल इनकर छक्का चल जाला, पहले गेंद से ही हो जाले अपन बीस्ट मोड में। आ उहे अगर ग्रीन के देखल जाए तो इनका तनी हौले हौले पसंद है, इतनी धीरे धीरे सीढ़ी चढ़ेले। इनका जो स्ट्राइक रेट बा वो 165 से 170 के बीच बा। तो कहल जाए तो रसल जोन बाने तोन जोन डेथ ओवर बा ओकरा खातिर जल्लाद बाने, और जोन ग्रीन बाने ई हौले हौले कह के गड़िया चलाए खातिर जल्लाद बाने, जोन मिडिल ओवर की प्लेयर बाने। ठीक बा। दोसर चीज देखल जाए तो रसल भैया तनी मुनी हवे नु तो ईडन गार्डन के पिच पर तनी स्पिनर के मदद मिलला, आ बाउंड्रीओ तनी बड़ बा। तो ई नु एजा कभी कभी गूगली में नु ई देसी कट्टा ऐसन बिहेव करले, मिस फायर कर जाले। ठीक बा, इतनी धरा जाले। लेकिन जो कैमरन ग्रीन बने इनकर जो स्ट्राइक रेट बा इतनी लंबा चौड़ा बने यही, तो इनकर स्ट्राइक रेट बा 145। लंबा लंबा छक्का चौका सब मार लेबे, दौड़ियो लेबे। तो स्पिन में तनी कम फंसे, तनी आगे पीछे कूद के मार लेबे। लेकिन स्पिन में फंसे के अगेंस्ट अगर जाइल जानू तो रसल भैया के जो एथी बा 130 के हो जाला, ये देसी कट्टा ऐसन मिस फायर हो जाले। अब देखल जाए तो बॉलिंग में का बा, तो जो रसल बने नु उनका के गोल्डन आर्म कहल जात रहे। ठीक बा, ई गोल्डन आर्म माने लास्ट में कभी भी केकेआर के डेथो ओवर डाले के बनते डालत रहन, रनवा तनी मनी देत रहन, तनी मन से खर्चा रन करत रहन। लेकिन जो इनकर रहे नु एक गोल्डन आर्म कहल जात रहे, विकेट निकाल लेत रहन। इनकर हर 15.2 के स्ट्राइक रेट बा, माने हर 15 बॉल पे अपन विकेट निकाल लेत रहन। उहे कहल जाए जो कैमरन ग्रीन बने नु तो ई बने नायका इंजन हई हो गेले, रसल हो गेले डीजल इंजन, आ जो कैमरन ग्रीन बने नु हो गेले नायका इंजन। नायका इंजन में का बानू कि तेल कम पी माइलेज ज्यादा दी, बुझाइल। तो इनकर उहे हाल बा कि बॉलिंग जब करे आवेले नु ते रनवा कम लुटाएले, रसल तनी ज्यादा लुटाएले। इनकर जन बानी इकोनॉमी तनी मुनी कम पड़ेला रसल से, आ जन स्ट्राइक रेट बा उतनी मुनी ज्यादा बा। बॉलिंग के स्ट्राइक रेट तनी मुनी ज्यादा बा, माने इतनी 22.5 पर विकेट निकाले, लेकिन बड़ी कंजूस हवे, बुझाइल। आ उहे देखल जाए कि जो रसल बने पुरानका डीजल इंजन हमें धद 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 चलत रहले। आई जन बने आजकल के नया एकदम जो एआई पावर इंजन आवत रिसन उ हमें। इनकर स्ट्राइक रेट बैटिंग में तेज बा, ठीक बा, और रनो तनी कम खर्चा करेले बॉलिंग में। तो एगो मानल जाता है कि रसल की रिप्लेसमेंट इतना जल्दी इतना आई है। ये नयका जूता हमें यो 3 दिन तक कटी है, इनका एडजस्ट होके में टाइम लगी। ईडन गार्डन बा, पहले मुंबई देने से खेलत रहन, ओकर बाद ईडन गार्डन के पीछे हो जाते स्पिनर फ्रेंडली हो खेला। तो इनकर जो हाल रही नु उतनी में एडजस्ट करे में टाइम लागी हो जाए। तो एकरा के डायरेक्ट एक्सपेक्टेशन हमनी के नइखे पा लेबे के कि कैमरन ग्रीन यहाँ पहले दिन से रसल वाला काम कर दी है। आ दोनों को एक रोल वाला अलग बा। रसल आवतन लास्ट में द फिनिशर रहन, आ ई जन बने नु ई गड़िया इनका धीरे धीरे चलाए को इनका मिडिल ओवर में चौथा नंबर के आसपास बैटिंग करे हैं। ये डॉट बॉल के प्रेशर के तो रसल भैया जोन हमें नु इनकर करीब 45% जोन बॉल बा नु वो डॉट हो जाला। ना तो डॉट खेलिया, ना तो छक्का चौका बाउंड्री में डील करी है। तो हमनी के भोजपुरी में कहा तो कहला जय ना तो छय। ठीक बा, उहे रसल भैया के हाल बा। इनका स्ट्राइक रोटेट करे में तनी दिक्कत है। तो रसल भैया जन बाड़े नो तो ई क्या कर ले कि ठनी चवनी के फेरा में ना पड़ो, सीधे गुल्लक फोड़े के बात कर ले, गुल्लकवे के फोड़ देले भाड़ जन हमनी के कहे नहीं जाए। आ उहे जन ग्रीन भैया बाड़े ई धीरे धीरे रन बटरेले, ई स्ट्राइक रोटेट करेले। इनका डॉट बॉल के जन परसेंटेज बा नो उ 30 से 32% बा, जन की काफी बढ़िया बा कंपेयर टू रसल भैया जेकर 45% डॉट बा। तो ये स्ट्राइक रोटेट करे में ग्रीन भैया माहिर बाड़े। ठीक बा, तो धीरे धीरे रन लेके बॉलरन के बीपी बढ़ा देवेले। अगला बात कइल जाए तो रसल भैया के पिछला बार में का रहे नु कि तनी बाउंसरवा मारत रहे लोग नु तो इतनी डेरात बाउंसर पे फंस जात रहन, तो बाउंसर से इनका डर रहे। आ हई जन हमनी के नया बा जन डबल इंजन बानो का ई पर्थे में पलल बढ़ल बा। पर्थ के जन पीछ नु उछाल खाती फेमस है। ठीक बा, तो बाउंसर के ई बाप हमें बाउंसर दी लोग तो मार दिए छक्का चुका के बॉलवा उधिया जी सीधे पतो ना चली कौन जना। अगर अगला देखल जाए तो 80% रन जन बानो ई खाली छक्का चुका में बनावेले रसल
रसल भैया 80% रन इनकर छक्का चौका में जाला। तो इहे बा कि जब मैदान बड़ होखेला नु तो ओइजा इतनी मनी दिक्कत हो जाला। ई बात ईडन गार्डन के मैदान तनी बड़ ह, दिक्कत काना बात के होखेला कि तहरा स्पिनर तहरा के फंसा ली है ना जी तो बाउंड्री पर कैच करा ली है, ठीक बा, उहे जो है ना तो 6 वाला हाल बा। तो जब स्पिन एथी बड़ होके नु, जब ग्राउंड बड़ होके नु, तो ओइजा हमने के जे स्ट्राइक रोटेट करला नु, जो सिंगल डबल भागेला नु, वो बैट्समैन काफी बढ़िया होकेला जे अलोंग विथ बैंड बाउंड्री भी मार सक। तो वो कंडीशन में जो ग्रीन बने नु ई छक्का चौका तो मरबे करले, साथे साथे ने स्ट्राइक रोटेट अभी देखनी है जमनी के डॉट बॉल के नु वही काफी बढ़िया करले। तो इनकर स्ट्राइक रोटेशन बढ़िया बा। तो अगर एथी पर देखल जाए नु, बोर्ड पर देखल जाए नु, तो कोनो जो ग्रीन बने ई कोनो खराब रिप्लेसमेंट नहीं रसल के। लेकिन अब देखे के बा कि पिच पे जाके ये हनुमान चालीसा पढ़त रहे कि आग लगावत रहे। रसल भैया के सही में रिप्लेसमेंट बने कि खाली ई जो ग्रीन बाबू बने ये एगो शोपीस बन के हेल। और ई तो मैदान में परफॉर्मेंस के बादे पता चल। रउआ सब के का ओपिनियन बा, का ग्रीन जन बा उ फुलफिल कर पइहे रसल के एथी कमी?